सुन ना मोर करेजा चानी, मैं तोला बिकट मया करथों वो, मोला तोर आँखी म पूरा दुनिया दिखथे। देख तो सुकालू बेटा, मोर छेरी गंवा गे हे, कदे डाहन हावे, दिखत हे का? का काकी, चेंच भाजी में अमा खोइला कस तोला अभी चाना रहे ते में? ले बेटा, मैं जात हूँ, लेकिन मोर छेरी मिलही त बता देबे। सुन ना मोर जिमी कांदा, मोर चेहरा में ना बिकट तिलहा तिलहा हो जाथे, कुछ बने असन क्रीम लाबे का मोर बर? हव मोर करेजा चानी, कालिच टीवी में देखे रेहेंव, 100 लिमऊ के शक्ति वाले विम बार, जे पूरा तेलहा ल हटा देथे, उही ला लाहूं मैं तोर बर। सुन ना मोर जिमी कांदा, हमन अतेक दिन हो गे, कभी खेत में, कभी खार में, कभी कोठी में, कभी बार में, सबो जगह मिलेन, लेकिन ते तीन ठन जादू वाले वर्ड मोला नइ कहे हस। हाँ तो भकली गतर के, ले सुन, ओम फट स्वाहा। भाग रोगहा बेर्रा। अइसन नइ कहे जाय मोर करेजा चानी, करेजा म दरद हो जाथे वो। ते तीन ठन किथस, मैं तो छह ठन किहूँ, सुन ले। तोर दाई के। का कहेस? मेंहा दमांद बनहूँ नोनी। चल ना मोर जिमी कांदा, कुछु दूसरा डहन बइठबो, ठंडा ठंडा में हे, एकदम चटर चटर भोमरा जरत मोला। कइसे लगिस मोर करेजा चानी, मोर जगह एक नंबर हावे नहीं? हाँ मोर जिमी कांदा, एक नंबर जगह ला हस। लेकिन कइसे तोर दिल ह धुकुर धुकुर करे के जगह कुर्रुस कुर्रुस बाजथे गा? हाँ तो बोटर्री गतर, मोर गोला बीड़ी रमन देस लगथे ते हा। ओते देर मोर आँखी म तोर पूरा दुनिया दिखत रहिस, अब मैं तोर बर बोटर्री हो गेंव। बोटर्री कस आँखी हे तभे तो पूरा दुनिया दिखत रहिस का? चुप रहा रे खसुआ कुकुर। ले मोर करेजा चानी, I am very very sorry, अब मैं नइ कहूँ अइसन तोला। ठीक हे मोर जिमी कांदा, अब इसने कहिबे ना त मैं तोर खोइला कर दूहूँ। कइसे मोर करेजा चानी, ते मूत दे हस का वो, मोर पनही ह गिल्ला गिल्ला लगथे। अरे खसुआ गतर के, नीचे डहन देख, डोंगा म पोंडा हो गे हे। दई, कइसे करबो मोर करेजा चानी, मोर तो अभी शादी घलोक नइ होय हे। हाँ, मोर तो दू तीन झन लइका हावे ना। बहुत बेवफा टाइप के औरत हस ते हा, अउ मोला बताए घलोक नइ हस तो दू तीन ठन लइका हावे। भाग खसुआ कुकुर। नइ कहे जाय मोर करेजा चानी, करेजा म दरद हो जाथे वो, मैं तो मजाक करत रेहेंव। ए दई, अब कइसे करबो मोर करेजा चानी, तोला तउरे ल आथे का? मैं तोर करा तउरथों, ये देख। देखेस मोर जिमी कांदा, अतेक स्पीड तइरथों मैं हा। अब तो भकली गतर, मोला तउरे ल नइ आय वो, मोला धर के लेगते साथ में। ए दई, अब मैं कइसे करंव? ए दई, मोर जिमी कांदा उसना गे लगथे का? अब मोला दूसरा वाले खोजे लगही, भारी टेंशन के बात ए।